संदीप राजनीति तमकुरी राज कुशीनगर घूम जनिए काना लुटा जइबू कमे बाऊ मरिया नसा जइबू एहो सुन घूम जनिए काना लुटा जइबू कमे बाऊ मरिया नसा जइबू बबी बोलो ना ईठ ना देखाही कबो पीठ काला भरवा गोएंगे से टारबा सुना सुना बिहार में बहार बा पटेल जी के सरकार बा बिहार में बहार बा पटेल जी के सरकार बा संदीप राजनीति तमकुरी राज कुशीनगर हो रंगदार तो का एरिया हिलइबू बोल करे जाका गोली चलाइबू बाटे मोहल्ला में मजनुए के चर्चा बाबूजी ने गिया के काट दी ही परचा बुझाई जनी कर गुमान कबो चल जाई जान तोरा यरवो से पावर हमारी बा बिहार में बहार बा पटेल जी के सरकार बा बिहार में बहार बा पटेल जी के सरकार बा संदीप राजनीति गाजीपुर थारी ओम नगर चले लू झूठो लेके सिक्सर ये गोरी पाके अकेला कोनो कदी बोल जोरी जइबा कटाइए बाबू बड़ जहे सभेला भरवा के सिस्टम में रहे जब डोली ईमान कली कुंदन नेवान चंदन हीरो से कौन खूनी खारबा बिहार में बहार बा कुर्मियान के सरकार मोबाइल नंबर 95 010 51 335।